नमस्ते प्रणाम सभी भोजपुरी श्रोता के गोड़ छुए गोड़ लगा तनी। आज हम बात करे वाला बानी खेसारी लाल यानी हिट मशीन के गाना के बारे में, जौन एल्बम के नाम बा मुंड नइखे। बहुत ही जबरदस्त भोजपुरी गाना खेसारी लाल लेके आ गइल बड़न वेस्ट कंपनी से। तो भैया लोग रउआ सबके ई गाना कैसा लागल ह? आशा ना विश्वास करतनी कि रउआ सबके ई गाना बहुत ही अच्छा लागल होई। बहुत ही जबरदस्त ई गाना लेके आइल बड़न खेसारी लाल यादव और गायिका शिल्पी राज। तो रउआ सबके ई गाना नहीं मिलत तो हमरा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकतनी। तो भाई लोग ऐसा ही हम नए नए गाना के अपडेट लेके आवत रहनी और तोहरा लोग से बतावत रहनी। तो भाई लोग ई गाना के पूरा डिटेल्स बता देतनी। ई गाना आइल बा बेस्ट भोजपुरी पर। ई गाना के गइले बड़न खेसारी लाल यादव और साथ में शिल्पी राज जी। और ई एल्बम में काम कैले बाड़ी कोमल सिंह और म्यूजिक दिले बानी आर्या शर्मा जी। खेसारी लाल के गाना एक बार जरूर जाके सुनलो बेस्ट भोजपुरी पर। बहुत ही अच्छा गाना लेके आइल बड़न। ई गाना के लिखले बानी सागर स्नेही। ई एल्बम के वीडियो एडिटिंग कैले बानी आनंद संतू जी। तो भाई लोग एक बार जाके ई गाना के पूरा फुल वॉच कर लो और ई गाना पे कहो रील बनाओ लो। जाते जाते हम अपन परिचय बता दी, हम शायर में नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग ऐसा ही नया नया गाना के अपडेट लेके आवत रहनी और वो सबसे भोजपुरी में बतावत रहनी। जय बिहार, जय भोजपुरी समाज। तो भाई लोग फिर मिलें नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।